जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ मैं हूँ तुमन के मामी। त हमन जावत हन संगवारी हो अपन खेत, का चीज बर? तिउरा बर। तिउरा बर। त चला मैं आज अपन खेत ला भी दिखाहूँ आप मन ला, अउ तिउरा बोए हे त तिउरा भी लेके आबो खाए बर। ठीक हे, त अम्मा जाही, तीनों झन हमन ह जाबो बाइक म। बाबू ह तो अपन गाड़ी ले गे हे, हमन दुर्गेश के गाड़ी म जाबो, है ना? काबर कि ओती बर कार ह नहीं जावे ना, आधा दूर जातिस त फिर हमन पैदल पैदल जाए पड़तिस, तेखर कारण हमन ह बाइके म जाबो संगवारी हो। त चला मोर साथ, मौसम भी ह खराब हे, मतलब बदली करे हे, बादर छाए हुए हे, पानी तो नहीं गिरे खैर अभी उतना ज़्यादा भी बादर नहीं करे हे, है ना, लेकिन हवय मौसम ह खराब। त ये दे संगवारी हो, पहुँच गए खेत कति बर, खेत नहीं पहुँचे ना अभी। अउ ये है नहर पार अउ रास्ता ल देखा कैसे हे। रास्ता खराब हे, एकर सेती ह अपन दोस्त ल कइसे हे, त एकर दोस्त ह अम्मा ल बैठार के लाथे हे, अउ मैं अउ तुहर मामा जाथन। एती देखा इसे। एती उखड़ के गाड़ी तिउरा। संगवारी हो, आगे हन खेत, अउ ये दे देखा, ए हरे हमर वाला, अउ ए हरे दू ठा हे, है ना संगवारी हो। अउ ये देखा, नहर म पानी भी आ चुके हे अभी, ये दे। अउ आगे हन हमन बटकर टोरे ला, अउ अम्मा भी ह आगे हे बिट्टू के साथ म। सुनील नहीं रहिसे, सुनील के बड़े भाई ये ह। ये दे। सीधे, हाँ जी। अब अम्मा मन ओदे जात हे, अम्मा उ धरे हाथ म, अउ तुहर मामा मोड़त हे गाड़ी ला, अउ कांटा ल भी रूंध दिए हन बढ़िया से। ऐसे तो पूरा लुआए के लायक हो गए हेवय, होरा खाए के लायक, हरा हरा बहुत कम हेवय। तो चल अब घर जाके फिर। तो एदे संगवारी हो, हमन आ गेन घर, अउ मैं खात हँव। अटक गए होही का हो। ते दे संगवारी, एक पार चाय चढ़े हुए, एक पार बनही पोहा, है ना? काला? तो ये का है? एमन भाजी है, ते मन अलग। का का भाजी है? पता नहीं, एक ठो तिवरा भाजी का, एक ठो चेनारी भाजी। तिवरा, इतके कन सुकसी तिवरा भाजी एक नंबर लगथे मोला रहिथे त। सुकसी ओखर गर्मी के दिन में बहुत मिठाता है वो, सच्ची में मिठाता है। गऊ के लेके ईमान से, ईमान से किरिया खा के कहत हँव। अउ अगर लहसुन मिर्चा के चटनी अउ तिवरा भाजी के सुकसी, आहा, बिहनिया बिहनिया ले हमन सोचत हन, लेकिन अभी फिलहाल खाबो पोहा। हैं? दो चुटैया वाली, ओ। बंटी की साली। बेंद्रा की साली। बंटी की साली हो। बंटी कौन है? तुम्हार जीजा? Yes। और बबली कौन है? तुम्हार दीदी? नहीं, हमार दीदी रानी बा। रानी है। त ये देखा, मैं फिर सो के उठे हँव, अभी ब्रश मंजन नहीं करे हँव। नहीं करे? ए, का कहिस हे? कर डरे हँव, वैसे कहिस हे मोर करा। मजाक करत रहे मैं, झूठ बोले, मजाक। झूठ, झूठ, झूठ। मजाक कहिथे ओला। झूठ कहिथे ओला। सोए हँव, जानत हे ओढ़ के, त ये पूछत हे मोला, ब्रश व्रश कर डरे हस के नहीं, त मैं कर लिए हँव, इसे कहे। और दे महान मैं मीठा लीम पत्ती लेके आता हूँ। मामा और मामी नहीं है, कहाँ गया मामा और मामी हो गया? मैं आगे संगवारी हो ब्रश करके, फिर पोहा देखे ला बन गए। देखत हे। लगभग लगभग कंप्लीट है। ताते खा अउ पहुना संग जा, तो जल्दी कर। ताते खाओ बराते जा। ते गलत कहे हस। मैं सही कहे हँव। ताते खाओ पहुना संग जा, इसे कहिथे। अम्मा जा खुद जा चाही। मैंने पूछा हूँ, तो फिर चोंच ला बंद रख। चोंच का बंद रहे तो थोड़े दे अपने भगवान। तुतड़ी बंद रखो, जल्दी से। नो, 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 नो। सरी। ये देख, सरे। हाँ, तो सरही है, मोर बर सरही है। रंग रंग के नया नया नाम धर दे। ना, 10 ठन नाम धरना है। गलत बात। फुहर है, कोई गलत बात। सही बात है। अपन मेहरारू ला कोनो 10 ठा नाम देथे त गलत होथे का, बताहा तुमन ह संगवारी हो। चला लजीज खाते हैं। चलो आ जाओ, आप मन भी यहाँ संगवारी हो। क्या खा रहा है चिंटू? कैसे सदमा में हवय बेचारा, देखत हे इधर। सोचत हे। का सोचत हे? इतकी बड़का का सोचा ये घर, है ना? तहूँ सोचत, तबीयत ठीक नहीं है। सोच में डूबे ना बेटा। का परेशानी है, का समस्या है तोर? तहूँ ला प्यार हो गए का? आशिकी में डूबे हवय। ए आशिकी। तेरे नाम के। काखर मया में डूबे हे। तो ये दे गरम गरम चाय भी आ गए, मोरो आ गए हे। और मोर पोहा में ये दे। तो चला। तो संगवारी हो, क्यों? देखा तुहर मामी के मलिया ल देखा, अउ हमर मलिया ल देखा। काखर मलिया बड़का हे? मलिया बड़का हे, तेमा ज्यादा पोहा अमाथे, है ना? नहीं अमाय? अउ संगवारी मन बता दिही। नवे दे इंखरो मलिया। हाँ, बेचारा मिलेच नहीं है। दूसरइया ढांढ डरे। चलो, दू मलिया मिलिस हे। अंदर के बात ला बता दिन का। त एदे संगवारी हो, अभी हमन नाश्ता पानी कर डरे हवन, अउ चाय वगैरह भी पी डरेन। अब जाथन हमन हा बारी म आगे हन, मतलब आलू कोड़े बर, है ना जी? हाँ जी। काहे कि ओ दिन राशन लाइस त आलू नहीं लेके रहे हन, काबर के बारी म हवय, त ओही ला खन खन के अभी पहले खत्म करबो, ओखर बाद फिर आलू मंगाबो। आलू मंगाबो। त प्याज अउ लहसुन बस मंगा रहे हवन, तब जाथन हमन आलू कोड़े। अउ लाल भाजी भी निकल गए हवय। पानी डाले लगही। पानी डाले लगही, सूखा सूखा। आलू पालक में। आलू में नहीं डाले लगे। ए, आलू पालक में। लाल भाजी अउ पालक में डाले लगे। तो कौन में ले खने रहे? दे बचे का? तो चला पहले आलू खन लेते। त ये दे, एहा खनत हेवय, अउ एला याद नहीं कोन में ले खने रहे, कोन मेर बचे तेन। त ये दे एक ठो निकलिस हे। कइसन फैला डरत हस पूरा। ओती काबर बढ़त हस तैं? ये रास्ता ल खन। त ये दे हमन आगे आलू कोड़ के, एत्ते कन अभी कोड़े हन साग के पूर्ति, मतलब साग ले जादा हो गे रे। तो चला अब मैं हा सब्जी के तैयारी कर लेथंव। तो संगवारी हो, अभी मैं गे रहेंव धनिया अउ मेथी बर, तो ले आए हंव ये दे मेथी अउ ये धनिया। तो धनिया में दे फर हो गे हवय, फर वाले धनिया बन गे हे, अउ लगाए हन तो ओही म के खाथन, जब पत्ता वाले चाहिए रहिथे त। अउ सब्जी ला तो काट के रख डाले हंव मैं हा, भांटा अउ आलू ला। ये दे भांटा आलू, एमा हे बटकर, एखर सब्जी बनही। अउ साथ में मैं टीवी ल भी चालू कर दे हंव, काबर कि गाना सुनत सुनत खाना बनाहूँ। तो चला मैं सब काम कर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। त ये दे संगवारी हो, भांटा आलू अउ बटकर के सब्जी बन गे हे दे। अउ अच्छा से ढक देथंव। अउ एती बर बनत हेवय भात। त मोर पैना तो आ गे हे, मतलब अंधना आ गे हे, पैना भरहूँ। चलो मैं पैना भर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। चावल ला धो के पहली रख देथंव ताकि थोड़ा भींगे रही कहिके। त संगवारी हो, पैना भर डरे हंव। अउ एती बर मामा भांचा चलात हे मोबाइल। चिंटू नहा डरिस, नहा के दे मोबाइल देखत हे। त संगवारी हो, नहा डरे हे, अभी हमन जाबो हॉस्पिटल, एकर थोड़ा तबीयत खराब हो गे, तेला पहले नहवा के तैयार कर दिए हे। अउ अभी 10 बज के 17 मिनट होए हे, अउ 11 बजे हमन जाबो हॉस्पिटल तखतपुर के, फिर ओकर बाद आबो संगवारी, है ना? जल्दी जाबो, जल्दी आबो। टिनाना बलि आ गे हे। मत रोवाए कर ना रे, ना रे। रोवाथे जादा, खेलाथे का। त संगवारी हो, झाड़ू लगाए त एहू डहर कचरा हो जाथे, सोफा रखा रहिथे त सोफा ल एती कर दे हंव फेर। अउ बेडशीट नइ लगे, तकिया खोल भी नइ लगे, काहे कि सब ल निकाल दिए हवं धोए बर। अउ ओ दिन के पूजा में बैठे रहेन त सब गंदा हो गे रिहिसे, त सब बेडशीट धुलात हेवय। त अभी बाद म चेंज करहूँ बेडशीट ला, तकिया कवर ला। पहली खाना बना लेथंव, ओखर बाद। त एदे चिंटू मोर पैर ला ढकत जावत हेवय अपन मम्मी के चुन्नी म। त मैं कहत हंव, "बचाओ, बचाओ, पैर घुस गया है, फंस गया है," कहिके तो निकाल देथे तहाँ फेर। एदे रे, छिक पड़त रे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरे अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।